ఓం శ్రీ హనుమతే శ్రీ ఆంజనేయ స్వామి యొక్క స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల మనకు ఆధ్యాత్మికంగా మరియు శారీరకంగా మానసికంగా ఆరోగ్యాన్ని ఇస్తుంది ఆంజనేయ స్వామి యొక్క స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల మనకి దుష్ట శక్తుల నుండి రక్షిస్తుంది కష్టాలను బాధలను దూరం చేసి శాంతిని ప్రసాదిస్తుంది ఈ స్తోత్రం చదివినా విన్నా ధైర్యాన్ని శక్తిని మరియు సంపదను ప్రసాదిస్తుంది కుటుంబ సంబంధాలు మెరుగుపడతాయి ప్రతిరోజు పఠించడం వల్ల చాలా మంచి ఫలితాలు కలుగుతాయి శృణుదేవి ప్రవక్ష్యామి స్తోత్రం సర్వభయాపహం సర్వకామప్రదం రుణాం హనుమత్ స్తోత్రముత్తమం తప్త కాంచన సంకాసం नानारत्नविभूषितम् उद्यद्बालार्कवदनं त्रिनेत्रं कुण्डलोज्ज्वलम् मौञ्जिकोपीन हेमयज्ञोपवीतिनं पिङ्गलाक्षं महाकायं टङ्कशैलेन्द्रदारिणम् निक्षिप्तवालाग्रम् मेरुशैलाग्रसंस्थितम् मूर्तित्रयात्मकम् पीनं महावीरं महाहनुम् हनुमन्तं हनु वायुपुत्रं नमामि ब्रह्मचारिणम् त्रिमूर्त्यात्मकमात्मास्तं जपाकुसुमसन्निभम् नानाभूषणसंयुक्तम् आञ्जनीयं नमाम्यहम् पञ्चाक्षरस्थितं देवं नीलनीरदसन्निभम् पूजितं सर्वदेवैश्च राक्षसां नमाम्यहं। नमाम्यहम् सर्वालङ्कारभूषितम् षडक्षरस्थितम् देवं नमामि कपिनायकम् तप्तस्वर्णमयम् देवम् हरिद्रापम् सुरार्चितम् सुन्दरम् सब्जनयनम् त्रिनेत्रं तं नमाम्यहम् अष्टाक्षराधिपम् देवम् हिरवर्णासमुज्ज्वलम् नमामि जनता वन्द्यम् लङ्काप्रासाधभञ्जनम् अतसि पुष्पसङ्काशम् दशवर्णात्मकम् विभुम् जटाधरम् चतुर्बाहुम् नमामि कपिनायकम् द्वादशाक्षरमन्त्रस्य नायकं कुन्तधारिणम् अङ्कुशं च कपिवीरं नमाम्यहं, माम्यहम् त्रयोदशाक्षरयुतं सीतादुःखनिवारिणम् पीतवर्णं लसत्कायं भजे सुग्रीवमन्त्रिणम् मालामन्त्रात्मकं देवं चित्रवर्णम् चतुर्भुजम् पाशाङ्कुशभयकरम् द्रुतटङ्कम् नमाम्यहम् सुरासुरगणैः सर्वैः संस्तुतम् प्रणमाम्यहम् एवम् ध्यायेन्नरो नित्यम् सर्वपापैः प्रमुच्यते प्राप्नोति चिन्तितं कार्यम् నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి